शराब हलाईंदो आहे, भंग हलाईंदो आहे, सॼे पाड़े खे ख़बर आहे, सॼे सिटीअ खे सॼे खे ख़बर आहे साईं। एक्शन उनजे मथां नथो करे। असां मज़लूम ऐं ग़रीबनि ते नाजाइज़ ऐं ज़ुल्म था कंदा अचनि। असां बेरोज़गार सॼो ॾींहुं शिकारपुर में अची रोज़ी या होटलनि जा बेड़ा पिया कम था कयूं, पोइ बि असांजे मथां नाजाइज़ हेॾा ज़ुल्म छो था थियनि? बाला ऑफिसर खे असां मुदादिन जे मथां एक्शन खयूं वञे, इंसाफ़ कयो, इंसाफ़ कयो, एफआईआर दाख़िल थी वञे। असांजी एफआईआर नथा कनि असांजी साईं। लाल में जाफ़री छा मसलो आहे दा? साईं मां मज़दूरी कंदो आहियां, होटल ते कमु कंदो आहियां, वञा पियो घर बाक़ी टियों पंहिंजूं शयूं आहे घुरे थकर वञा पियो त कमु कंदो बाक़ी चई मंथली ॾे तूं जुआ खे। मां जुआ खेॾंदी न आहियां, मूंखे ख़बर बि न जुआ जी। कंहिं चयो मंथली ॾियो? लियाकत मीराणी। छा आहे लियाकत? जमादार आहे साईं। किथे कहिड़े थाणे ते? लखीदर थाणे ते। अच्छा। मां हिन करे भवक मां थी करे मूंखे कुझु वठे पुलिस वठे, पोइ मां हिन पटिशन कल्ह दाख़िल कई। पटिशन जे बावजूदि मां वञा पियो सुबुह हिन लाइ कंहिंजे तुंहिंजो पटिशन दाख़िल कई, मूंखे वठी करे बाक़ी धक आया अथई और मुंहिंजे हथ भॻा अथई। आगे चई मां हर दफ़ो एफआईआर हणे थो, मोटरसाइकिल धमकी मोटरसाइकिल फुरदो करे, ईअं थो करे। मुंहिंजे तो मोटरसाइकिल का फुरे का केस का मां गरीब एसएचओ सां नाज़रीन, ख़बर जो तफ़सील अवांखे ॾींदा हलूं त लखीदर थाणे जी पुलिस अहलकारनि पारां ॻोठ खेॾू ख़ान जाफ़री जे रवासी लाल मोहम्मद जाफ़री मथां मुबैन तशद्दुद ख़िलाफ़ जाफ़री बिरादरी जे माण्हुनि जो अली बर जाफ़री जी अॻुवाणीअ में शिकारपुर प्रेस क्लब आॾो एहतजाज कंदड़ जाफ़री बिरादरी जे माण्हुनि जो पुलिस अहलकार लियाकत मीराणी ख़िलाफ़ चवणु हुयो त पुलिस अहलकार लियाकत मीराणी लाल मोहम्मद जाफ़री खां मंथली घुरी न ॾियण जी सूरत में लाल मोहम्मद जाफ़री खे टार्चर ऐं तशद्दुद कयो। हिननि चयो त अवाम जा मुहाफ़िज़ अवाम खे परेशान पिया कनि। लखीदर थाणे जी मज़कूर अहलकार मंथली लाइ ग़रीब अवाम जो जीअण जंजाल करे छॾियो आहे। हिन दौर में ग़रीब अवाम पेट सूरनि सां थो पाले, हिननि खे मंथलियूं काॾों ॾियूं? मज़दूरी कंदड़ लाल मोहम्मद जाफ़री चयो त असां सां इंसाफ़ कयो वञे ऐं हिन खे फौरी तौर गिरफ़्तार करे केस दाख़िल कयो वञे, न त ॿी सूरत में एहतजाज वधाईंदासीं। मुज़ाहिरीन IG सिंध ऐं DIG लाड़काणू ऐं SSP शिकारपुर खे अपील कई त उन्हनि खे इंसाफ़ फ़राहम कयो वञे।